रिकॉर्डिंग स्टूडियो जीवा चौक मधुबनी। को दे बलालो कौन उजर गाल के को दे बलालो कौन उजर गाल के रैया रबा होली में रंग लगे कोचिंग वाली माल के रैया रबा होली में रंग लगे पर्सनल माल के रैया रबा होली में रंग लगे पर्सनल माल के रूपम रिकॉर्डिंग स्टूडियो जीवा चौक मधुबनी। रैया रबा होली में रंग लगे कोचिंग वाली माल के पहिल दिन एलही कोचिंग में हमारा ओहे से नैना लड़लई रे ओहे से नैना लड़लई रे हमारा टोला के छौरा सब ओकरा पीछे पड़लई रे अपना पिचकारी से मनबई रंग ओकरा डाल के अपना पिचकारी से मनबई रंग ओकरा डाल के रैया रबा होली में रंग लगे पर्सनल माल के रैया रबा होली में रंग लगे कोचिंग वाली माल के रैया रबा होली में रंग लगे पर्सनल माल के रिकॉर्डिंग स्टूडियो जीवा चौक मधुबनी। पर्सनल माल के रैया रबा होली में रंग लगे कोचिंग वाली माल के छौरा अभिषेकवा के साथ में एलई गायक राज बिहारी रे गायक राज बिहारी रे रूपम के संगे रोशनो छौरा खरा छे तैन पिचकारी रे जाका ओकर पोत देबई पूरा देवाल के जाका ओकर पोत देबई पूरा देवाल के रैया रबा होली में रंग लगे कोचिंग वाली माल के रैया रबा होली में रंग लगे पर्सनल माल के। रूपम रिकॉर्डिंग स्टूडियो जीवा चौक मधुबनी। मोबाइल नंबर 91 10 96 36।